आदिम जाति कल्याण मंत्री मोहन मरकाम के होइस कोंडागांव म भव्य स्वागत अउ सत्कार। प्रदेश के नवा आदिम जाति कल्याण मंत्री मोहन मरकाम के कोंडागांव पहुंचे के बेरा म जिला कांग्रेस कमेटी के कार्यकर्ता मन उनकर भव्य स्वागत करिन। ए बेरा म स्टेडियम मैदान ले मोटरसाइकिल रैली निकाल के कार्यकर्ता मन मोहन मरकाम के सरकारी निवास तक पहुंचिन, जिहां एक बार फिर आतिशबाजी अउ ढोल बाजा के साथ में मोहन मरकाम के स्वागत करे गिस। ए बेरा म कार्यकर्ता मन संग गोठबात करत मोहन मरकाम ह किहिन कि पहिली जउन जिम्मेदारी उनला दे गे रिहिस हे, ओला भी 4-5 साल तक वो बने असन निभाइन। अब जबकि उनला मंत्री बनाए गे हे, तो इहू काम ला पूरा जिम्मेदारी से वो निभाए के प्रयास करही। कार्यकर्ता मन ले मिले के बाद मोहन मरकाम ह दंतेश्वरी मंदिर के दर्शन बर दंतेवाड़ा रवाना हो गिन। कोंडागांव को फिर से एक मंत्री पद मिला है, एक बड़ी जिम्मेदारी है। छत्तीसगढ़ की 85% से अधिक जनसंख्या ST, SC, OBC, minority की है। इन वर्गों के कल्याण के लिए हमारी सरकार, माननीय मुख्यमंत्री भूपेश बघेल जी की सरकार योजनाएं बनाई है। उन योजनाओं को आगे बढ़ाने की जिम्मेदारी मेरे ऊपर है। मैं कोशिश करूंगा, मेरे पास कम समय है, 100 दिन है, फिर भी जब 20-20 मैच खेलते हैं तो ये लक्ष्य निर्धारित होता है कि हमको 20 ओवर में लक्ष्य प्राप्त करना है। हम कोशिश करेंगे इन 100 दिनों में लक्ष्य पूरा करें और छत्तीसगढ़ में दोबारा सरकार कांग्रेस की बनाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।